તારા બધાને સુપ્રભાત અને જય સ્વામિનારાયણ जय जय स्वामी जय अक्षरपति पुरुषोत्तम जय जय स्वामी सान नारायण लरदा स्वामी नारायण नारायण वर गशा स्वामी गय अक्षरवती पशोता जय जय स्वामी सहजानेतानन्द स्वामी मूरक्ष सहजानय परमेश्वर गुणागितनन्द स्वामी मुरक्ष सहजानय क परमेश्वरम समजीने ने शेना देतो जक्षरदाम समजीने ने शेना देतो जषे जय शरपति पुरुषो जय जय स्वामी सहजानन्द जय शरपति स्वामी सहजानन्द महाराज प्रमुख स्वामी मि चरेया स्वामी सहजा नन्द महारा प्रमुख स्वामी मि चरे स्वामी सहजा नन्द महारा स्वामी मि चरे स्वामी सहजा नन्द महारा स्वामी मा महत स्वामी मावी करी वो न कल्याण महत स्वामी मरिया अनिख जी वो नयति पुरुष्रोता जय जय स्वामी सजानंद जय अक्षरपति

भगवान ने मूर्ति में संलग्न थी आरती पूर्व भगवान का महिमा चिंतन करिए हे महाराज हे स्वामी हे प्रगट गुरु हरि महान स्वामी महाराज आप नु अलौकिक सामर्थ्य जोता आपना दिव्य गुणों जोता

मने मलवानों से ते थे हो धन्य जो आप ने प्राप्ति थे हो पूर्ण काम जो हो सुखी जो धन्यास्ति पूर्ण कामोस्मि निशापो निर्भया सुखी अक्षरगुरुया ना। स्वामी नारायणाश्रया ॐ स्वामी नारायण ॐ स्वामी ॐ स्वामी नारायण ॐ स्वामी ॐ स्वामी नारायण ॐ स्वामी ॐ स्वामी ॐ स्वामी ॐ स्वामी ॐ स्वामी Mommy!

भीतिभेदनं सुखसम्पत् करुहा निकेतनम् म्रतदानन्दपक्रियाफलम् सहजानन्दगुरुं भजे सदा गरुणामय जनाति मोचनं। पतितो पतितोरणाय सहजानन्दगुरुं भजे सदा निजतत्त्वपथावबोधनम् जनताया स्वग एव दुर्गमम् इति चिन्त्य गृहीत इत विग्रहम् सहजानन्दगुरुं भजे सदा विदिशं मुखेरविग्रहम् भव कुलम् अभिहाय मनोकरव्रवम् सहजानन्द गुरुम् भजे सदा निजगातमयोगीर्तनम् सततं स्याद्भवजीवगोचरम् इति यः पुरुते क्रतोत्सवम् सहजानन्दगुरुं भजे सदा लोकमानुषं निजदर्शिनां हरिं भजनीयमदं जगद्गुरुन्दगुरुं भजे सदा शरणादत पापपर्वतं गणयित्वा मदधीयसद्गुणम् अनुमाप्यतुलं हि मन्यते सहजानन्द गुरु भजे सदा भववारिधि मोक्षसाधनम् गुरुराज प्रकटस्वसङ्गमम् प्रकटीकृतवाल् कृपावशः सहजानन्द गुरु भजे सदा भगवन् कृपया त्वया शमते प्रतिकर्तुमात्र कः कुरुते दीन जनस्ततो जनिम् कुरुते दीन जनस्ततो जनिम् कुरुते देर आता हूं पूरा फैमिली आवा द सलामत हो जा दादा जान आवा देरा एम वीडियो बस खाली जानो को कोने का गलत है बना रहे जानो जाओ जाओ कर दे